कोरिया जिला के आव्या अग्रवाल ह रायपुर म आयोजित कुंग फू कराटे म जीतिस गोल्ड मेडल। कोच के कहना हे कि आव्या बड़े खेल म घलो जीत सकत हे पदक। कोरिया जिले के बालिका कराटे खिलाड़ी आव्या अग्रवाल ह 8 साल के उम्र के वर्ग में रायपुर के बालाजी स्कूल देवेंद्र नगर में आयोजित कुमिटे कराटे टच फाइट प्रतियोगिता में गोल्ड मेडल जीत करके अपन जिला के नाम रोशन करे हें। आव्या अग्रवाल ह विकास अग्रवाल की पुत्री हें, जौन की इलेक्ट्रॉनिक सामान के कारोबार करथें। इस संबंध में आव्या अग्रवाल के कोच देवेंद्र कोर्रे ह बताइन कि बचपन से ही एक विशेष प्रतिभा के धनी आव्या अग्रवाल ह कराटे में बहुत छोटे उम्र में काफी नाम कमा चुके हें। जौन हिसाब से उनकर प्रतिभा अभी तक देखे बर मिले हे, ओखर से ये बात निश्चित हे कि यदि उनला व्यवस्थित ढंग से प्रशिक्षण दिए जाए, तो आगू ह राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर पर स्पर्धा में भी छत्तीसगढ़ बर पदक जीत के नाम रोशन कर सकत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।